नमस्कार प्यारे विद्यार्थियों, मैं राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा लेन हाजिर हूँ, डॉक्टर इंद्रदान चारण। प्यारे विद्यार्थियों, आपे बांच रिया हां कक्षा 10 रे राजस्थानी व्याकरण ने। प्यारे विद्यार्थियों, आज आपे अध्याय नंबर 4 रो अध्ययन करांला, जिण मायने राजस्थानी मुहावरा और लोकोक्तियां है। ए मुहावरा और लोकोक्तियां कहवे किणने है, सैंसूं पहली आपे एणो परिचय लेवांला, उणरे पछे राजस्थानी रा कीं मुहावरा आपे पढ़ांला, समझांला, और उणरे पछे आपे लोकोक्तियां री बात करांला, लोकोक्तियां भी पढ़ांला और उणने समझांला। सैंसूं पहली चालो आपे राजस्थानी भाषा और साहित्य री इण लूंठी क्लास रे मायने मैं एक बार फेर हूँ आपरो स्वागत करूं और चालो आपे देखां मुहावरा और लोकोक्तियां रो अर्थ। देखो बेटा, जद आपां बूढ़ा बडेरां ने बातां करता सुणां तो आपां ने लागे कि कई वेळा बात आपां ने सीधी समझ में नी आवे। क्यों? क्योंकि वे कई एड़ा शब्द काम मांय लेवे जिण शब्द रो अर्थ न्यारो ज दिखे। जियां झूठी साची बात कर किण रे घर मांय क्यों आग लगाओ। बूढ़िया इण तरीके बात करे ना, आपे सुणियो ही होला कि झूठी साची बातां कर परा और किणी घर में क्यों आग लगाओ। इण आग लगावणे रो मतलब कोई माचिस री तीली हूँ आग थोड़ी लगावणो है, घर रे मायने झगड़ो करावण सूं मतलब है। कोई रे धक्के हाथ पसारणो दोरो घणो है। एड़ी भी बात सुणीजो कि किणी घरे धक्के हाथ पसारणो, यानी मालण री बात करीजी है। अठे आग लगावणो और हाथ पसारणो न्यारा ही अर्थ देवे। आग लगावण रो अर्थ है झगड़ो करवावणो और हाथ पसारण रो मतलब है मांगणो। आगे देखो, भाषा रे विकसाव मांय कई वाक्यांश, वाक्य रा जका अंश है, आपरे शब्दां रे अर्थ सूं अलायदो ही कोई खास अर्थ देवे। यानी जका शब्द अबे आपे पहली पढ़ियो हां कि आग लगावणो, आग लगावणे रो मतलब वो अर्थ अलग ही दे रियो है, लड़ाई करावणो, झगड़ो करावण सूं है, तो खास अर्थ देवण लाग जावे और उणरे प्रयोग सूं भाषा और अभिव्यक्ति घणी असरदार बण जावे, प्रभावी बण जावे, बठे मुहावरो कहलावे। मुहावरे रो प्रयोग सुतंत्र नी हुई, वाक्य रे भेळो इज हुया करे। जैसे वो एक वाक्य आयो थो कि झूठी साची करन क्यों किणी रे घरे आग लगाणी, तो आग लगावणी मुहावरो है, वो पूरो वाक्य है। तो ध्यान राखजो बेटा, मुहावरे रो प्रयोग है जको एकदम स्वतंत्र रूप सूं नी हुवे, कोई वाक्य रे साथे प्रयोग हुवे। अब देखो, लोक रे कई बरसां रे अनुभव और व्यवहारिक नीति रे निचोड़ ने लोकोक्ति कहवां। लोक, मिनख, कई बरसां रो जको अनुभव है, उण बात ने, उणने जको अनुभव है, मिनख उणने महसूस करियो, खुद उणने भुगतियो और भुगत परो और जकी व्यवहार री बातां है, वे निर्माण हुई, वेणो निचोड़ है, वो ज कांई है? लोकोक्ति। लोकोक्ति मतलब लोक री उक्ति, जकी साच ही होया करे। और क्यों कि इण मांय लोकोक्ति में लोगां रो अनुभव समायोड़ो है। लोकोक्ति किणी घटना सूं जुड़ियोड़ी हुवे और जद कदी उणी ज भांत री घटना सामी आवे तो उण स्थिति ने बतावण सारू लोकोक्ति रो प्रयोग हुवे। जद आपणे आम व्यवहार रे मायने, आम जिंदगी में कोई न कोई एड़ी घटना घटित हो जावे, तो वा घटना आज सूं कई वर्षां पहली लोक रे मायने घटियोड़ी है, बा लोकोक्ति बण गई, तो लोग उण लोकोक्ति रो दोहराव भी करया करे। जियां देखो, कई बार आप सुणियो होला कि भरोसे री भैंस्यां तो पाडा लावे, तो इणरे लारे भी कोई न कोई कहानी जरूर है। और भी कई कहानियां हैं इण बाबत, तो आपे लोकोक्तियां ने बांचाला और समझोला। लोकोक्ति वाक्य मांय उण रो अंग नी बणे और उण उपवाक्य के वाक्य रे रूप में ही रेवे, या तो वो उपवाक्य रेवे या फिर कोई स्वतंत्र वाक्य रेवे लोकोक्ति में। लोकोक्ति ने कहावत और कहबत भी कहीजे। कैथाणो आप कहवो नी, लोकोक्ति ने एक तो कहावत भी कहवे और कहबत भी कहीजे। आप जाणो हो कि मिनख आपरा विचार और भाव भाषा रे माध्यम सूं हीज प्रकट करे। आपरा विचार और भाव है जिका भाषा रे माध्यम प्रकट करे। आपे पहली क्लास में पढ़ियो छो भाषा रो, भाषा सूं उणरी संस्कृति और उणरे परिवेश री भी जाणकारी हो सके। भाषा एक तो सीधी सादी हुवे और दूजी मांय मुहावरा और लोकोक्तियां रो प्रयोग हुवे, तो आपां कह सकां कि भाषा रे मायने मुहावरा और लोकोक्तियां रे प्रयोग सूं उणरे फूटरापे रे मायने बधापो हुवे, भाषा रे फूटरापे में, यानी भाषा प्रभावशाली बणे, भाषा रो प्रभाव ज्यादा हो जावे। बेटा, आपे बात करां राजस्थानी रा कीं मुहावरा है, बेने बांचां और आपने भी समझ में आवेला कि हाँ, मुहावरा रो अर्थ ओ है। आंख दिखावणो। आंख दिखावणो मतलब डरावणो, कि टाबर ने, छोटे टाबर ने आंख दिखाई, आंख की आंख खुलणी। कोई किणी साथे धोखो करियो और पछे उणने समझ में आयो कि वो तो धोखो है, तो उणने समझ आवणी, यानी उणरी आंख खुल गई। आग लगावणो। गांव रे मायने एड़ा कई मिनख है जका झूठी सांची बातां करन किणी घर में आग लगा दे, यानी उण घर में झगड़ो करा दे, झगड़ो करावणो। आग सूं खेलणो, आग सूं खेलणो, यानी मजदूर खाणियां रे मायने इतनी गहराई में जान खुदाई करे तो वे आग सूं खेले, यानी अबको काम करणो। आडे हाथां लेवणो, आडे हाथां लेवणो। एक टाबर बहुत तेज मोटरसाइकिल चलावतो और घरे आवते ही उणरा दादाजी है जका उणने आडे हाथां ले लियो, यानी खरी खरी सुणाई दी। ऊपर हाथ होणो, यानी कृपा होणी। उण आदमी रे गुरुजी रो तो उणरे माथे हाथ है, यानी उणरे माथे कृपा है। हाथ ऊपरे करणो, हार मानणी। जद बाढ़ भयंकर स्थिति ले ली तो प्रशासन भी हाथ ऊपर कर दिया, यानी उणने बस री बात री कोनी, हार मान ली। देखो, कमर टूटणी, निराश होणो। खेत रे मायने बाजरी और फसलां चोखी ही और एक बरसात री कमी रहगी, फसलां पूरी जळ गई, तो किसानां री कांई होयगी, कमर टूट गई। क्यों? खर्चो लागोड़ो, वे निराश हो गया। कमर सीधी करणी, थोड़ो आराम करणो। मजदूर खेत रे मायने काम करता करता खेजड़ी री छियां रे मायने कमर सीधी करण लाग गया, यानी आराम करण लाग। काळजो ठंडो करणो, संतुष्ट करणो। एक टाबर रे मन रे मायने एक प्रश्न उठतो, उणरो उत्तर मिलियो कोनी, और एक जणा आया राव जी, वे उण प्रश्न रो हल कर दियो और उण टाबर ने कांई कर दियो, संतुष्ट कर दियो। कान ऊभा करणो, सावचेत करणो। टाबर ने मायत समझावे कि पढ़ाई करने में ज आगे बढ़ सकोला, तो बेणा कान ऊभा कर दिया, यानी वेने सावचेत कर दिया, यानी सावचेत होणो। कान खावणो, अणूती बातां करणी। कई कई मिनख एड़ा वे जका अनाप शनाप कान खावे, यानी अणूती ज बातां करे। कान भरणो, किणी रे खिलाफ ऊंधी पादरी बातां करणी कांई है, कान भरणो। एड़ा कई मिनख वे जका मोटोड़ा लोगां रा कान भरता रेवे। काम आवणो। आपणे देश री रुखाळी रे वास्ते राजस्थान रा वीर जोधा है जका घणा ही काम आया, यानी शहीद हुया, मारिया जावणो। कुएं भांग पड़णी, सगळां री बुद्धि भ्रष्ट होणी, यानी एक जमात रा, एक समूह रा लोग है जका वे एक ही जैड़ी बात करे, यानी कुएं रे मायने भांग पड़ गई। कुत्ते री मौत मरणो, यानी बुरी मौत मरणो। कुत्ते री मौत मरणो यानी बुरी मौत मरणो। गळो काटणो, नुकसान पहुंचावणो। गळो काटणो मतलब नुकसान पहुंचावणो। घर माथे लेवणो। कई मामा रा न, मासी रा न, भुआ रा न टाबर एक ब्याव रे मायने आया तो बे घर ने माथे ज ले लियो, यानी अणूतो हाको करणो। घर माथे पड़णो। फलाणे आदमी री मौत है जकी छोटी उम्र में ज होगी। उणरा 10 साल रे टाबर माथे उणरो घर माथे पड़णो, घर री सगळी जिम्मेवारियां आवणी। गोडा देवणो, नुकसान पहुंचाणो। कोई भी पार्टनर रे मायने धंधो करे, साझेदारी में धंधो करे, तो दूजोड़ो पार्टनर कई बार उणने गोडा दे देवे। गोडा टेकणो, हार मानणी। चकमो देवणो, धोखो देवणो। चीकणो गळो होणो, कीं असर नी होणो। स्कूल रे मायने टाबरां ने मासाब पढ़ने वास्ते कहे, पर टाबर तो चीकणा गळा होयोड़ा रहवे और आगे जान वे दुख पावे पढ़ाई नी करे तो। चांदी रा जूत लगावणा, चांदी रा जूता लगावणा। कई बार एड़ी चीज दे देवे जिणरी ज्यादा कीमत बताई देवे, उण कीमत है जिकी बहुत कम वे, तो वे चांदी रा जूत लाग जा। चूड़ियां पहरणी, डरपोक बणनो। चूड़ियां पहरणी यानी किणी अन्याय रे विरुद्ध कोई नी बोले, तो एक आदमी दूजोड़े ने कियो कि तू तो चूड़ियां पहर ली। जमी माथे पग नी पड़नो। एक आदमी हो जिणे कने ज्यादा पैसा आयग्या, अचानक ही धन आयगो, तो उणने तो जमी माथे ज पग नी पड़े, यानी अनाप शनाप उणने घमंड आयगो। जहर घोलणो, किणी रे खिलाफ भड़कावणो। झक मारणो, बेकार में बगत खराब करणो। झांसो देवणो, धोखो देवणो, आ जाणो छो आप। ठिकाणे लगावणो, मारणो, ठिकाणे लगावणो, मारणो। डकार जावणो, माल हड़प लेवणो धोखे सूं। थूकर चाटणो, कहर नटणो। कोई आदमी किणी बात कही कि मैं वो काम कर लूंला, और पछे वो 2-4 दिन पछे उण बात वास्ते नट गयो, तो वो थूकर चाट लियो। दिन काटणा, समय बितावणो। बीमार आदमी ने पूछे कांई हालचाल, बीमार है तो भी कहे मैं तो दिन काटां हां। दूध रो दूध और पाणी रो पाणी करणो, यानी एकदम साचो न्याव करणो। दूध रो दूध, पाणी रो पाणी। नाक रगड़नो, गरज करणो, नाक रगड़नो, गरज करणो। पाग उछालनो, बेइज्जती करणी। पाग उछालनी यानी बेइज्जती करणी। पांचूं आंगळियां घी में होणी, हर तरफ सूं लाभ। एक आदमी रा चार बेटा है, चारों ही अलग-अलग नौकरियां रे मायने है और बैणी तो पांचों ही घी में है। पौ बारे 25 होणो, पौ बारे 25 होणो, खूब लाभ होणो। एक आदमी दुकान घाली तो उणने तो दुकान एड़ी चले के पौ बारे 25 होयगी। बीड़ो उठावणो, कठिन काम करण री जिम्मेवारी लेवणी। आज रा मोट्यार है जका नशे री लत ने दूर भगावण रो बीड़ो उठाय लियो। मन रा लाडू खावणा, मन रा लाडू खावणा यानी फालतू री कल्पना करणी। टाबर पढ़ाई करे कोनी, मोटी नौकरी में जावण री बात करे तो वे मन रा लाडू खावे, पढ़ाई करिया हीज वे नौकरी लाग सकेला। रफू चक्कर होणो, रफू चक्कर होणो यानी दौड़ जावणो। हाथ पसारणो, मांगणो, हाथ पीळा करणो, ब्याव करणो। एक आदमी एक सेठ जी कने पैसा उधार लेवण गयो और वो कियो, म्हारे बेटी रा हाथ पीळा करणा है। अब देखो बेटा, कई लोक री जकी उक्ति है, पहले तो राजस्थानी मुहावरा री बात करी और अब लोकोक्ति री बात कर लां। अकल बड़ी के भैंस, अकल बड़ी के भैंस, आ एक लोकोक्ति है के शरीर बळ सूं बुद्धि रूपी बळ है वो मोटो होया करे। शरीर रे मोटापे ऊं कीं नी है, बुद्धि होणो चाहिए। अपनी करणी पार उतरणी। जेड़ो मिनख कर्म करेला, वेड़ो ही उणने फल मिलेला, उणने भोगणो पड़ेला। उल्टो चोर कोतवाल ने डंडे। अपराधी निर्दोष माथे हीज दोष स्थापित करे। कोई भी अपराध कर दे, गलती कर दे और सामी पूछणिया ने हीज वो कांई कर दे, उण माथे दोष लगा दे। एक म्यान में दो ही तलवार। एक जेड़ा स्वभाव वाला दो लोग है जका साथ थोड़ा ही रह सके। विरोधी स्वभाव वाला रो साथ कदे ही नी हो सके। या विरोधी स्वभाव वाला रो साथ, एक म्यान में तलवार होणी है ने विरोधी स्वभाव वाला रो साथ होणो। आंधा में काणो राजा। कम बुद्धि वाला लोगां रे मायने, बिना बुद्धि वाला लोगां रे मायने कम बुद्धि वाले रो भी पूछ होया करे। कह्यो कुंभार गधे नी चढ़े, यानी जिद्दी मिनख है जको कदी कह्योड़ो नी करे। कठे राजा भोज रचे, कठे गंगलो तेली, यानी कोई भी बात है किणी बारे में कही जावे, कोई गुणी आदमी रे वास्ते, दूजे आदमी रे वास्ते, तो वो कहवत है कि कठे राजा भोज न कठे गंगलो तेली, यानी घणो फर्क होणो। आगे देखो बेटा, घर रो बेदू लंका ढावे, यानी आपस री नुकसान करे। घर रो बेदू लंका ढावे, यानी आपस री मायने ज नुकसान करणो। चमड़ी जाए पर दमड़ी जाए नी। कंजूस आदमी है कि फलाणो आदमी है जको तो कोई खर्चो करे ज नी, उणी तो चमड़ी जावे पण दमड़ी नी जावे, दमड़ी केवे पैसा ने। चीकणे घड़े पाणी नी ठहरे। चीकणे घड़े, कोई भी आदमी है जको किणी सुणे नी और केवड़ी बात री गिनर ही नी करे तो बेशरम माथे कीं असर नी होणो, यानी चीकणे घड़े पाणी नी ठहरणो। नमे जका ने नारायण मिले। विनम्र आदमी वे जको हमेशा ऊंचो चढ़े, नर बल जल ऊंचो चढ़े, अंत नीच कुन। देखो, नरमाई लाभकारी हुया करे। समझ में आयगी? इंड फळे आकाशां जाय, आम फळे नीचो लुळे, इंड आकाशां जाय। तो नरमाई रे पाणी ज आदमी ऊंचो बढ़े। देश री गद्दी रे पूरब री चाल। जकी आपरी परंपरा है, रीत ने छोड़ और दूसरा री परंपरा री नकल करे, यानी आपरी असलियत छोड़ परी ने दूजा री नकल करणी। ऊगसी जको आथमसी, यानी जको आदमी री जन्म हुयो है, उणो मरण जरूर है। जको सूरज उग्यो है, वो आथमेला जरूर। डाकणियां रे किस्सा घणा, यानी डाकण मतलब दुष्ट स्वभाव वाले मिनख रे वास्ते, उणने कोई मिनखीचारो नी वे, उण मांय मिनखपणो नी वे, वो किणो भी नुकसान पहुंचा सके, तो दुष्ट किणी रो संबंध नी गिणे। आगे देखो बेटा, हाथां कीना कामड़ा ने किण ने दीजे दोष। आ भी लोकोक्ति है। कोई भी एड़ो काम खुद रे हाथों कोई मिनख कर देवे और पाछो वो आपरे माथे ज केवे, हाथां कीना कामड़ा ने किण ने दीजे दोष। खुद रे हाथों गलत काम कर लिया तो दोष किने देवे? खुद रो काम दोष दूजा ने देवण रो एकदम बेकार है, व्यर्थ है। नाम मोटा ने दर्शन खोटा, यानी जेड़ो बखाण करीजे एड़ा उण मांय गुण नी वे, हाव झूठो जस वे। धामिणी रा किस्सा दांत गिणीजे। धामिणी केवे, एक बाप आपरी बेटी ने ससुराल में दूध रे वास्ते गाय दिया करे, तो उणरा पैसा टका नी लेरीजिया करे, उणने धामिणी केवे। जकी फोकट में आयोड़ी है, उणने कोई मुफ्त में जकी चीज आयोड़ी है, उणरो लेखो जोखो थोड़ो ही करणो कि कम दूध वे कि ज्यादा दूध वे। खल गुड़ एक ही भाव, यानी बुद्धिमान और मूर्ख दोनों एक ही जेड़ा, एक ही सभा में गिणीजे, उठे खल गुड़ एक ही भाव, यानी चोखे भूंडे रो कोई अंतर नी होणो। माठो बळद तो मारिया ही निवड़े, माठो बळद तो मारिया ही निवड़े, यानी आळसी किणी काम रा नी है। बरना तो धक्को देणो ही पड़े। हुए माँ करे सो धीव करे, माँ रा गुण बेटी में आवे। माँ करे सो धीव करे, धीव केवे बेटी ने। माँ जेड़ी करणी करेला, वेड़ी उणी बेटी करणी करेला। सैण तो सांकड़े ही भला, सैण केवे सज्जन ने, रिश्तेदार ने। सज्जन मिनख तो नेड़े ही चोखा है, और जका दुष्ट है बेने दूर भगावेड़ा ही ज चोखा है। इण तरीके राजस्थानी भाषा और साहित्य, राजस्थानी गद्य रे मायने, राजस्थानी व्याकरण रे मायने आपे राजस्थानी रा मुहावरा और ओखाणा ने बांचिया, मुहावरा और ओखाणा रो अर्थ भी आपे समझियो। निश्चित रूप सूं आपरे ज्ञान रे मायने वधेपो हुयो वेला। नमस्कार।